हिंदोरनि जी छाती लुॾिया कोन आहियूं, कॾहिं पोइ बि मंज़िल मुड़िया कोन आहियूं। हिंदोरनि जी छाती लुॾिया कोन आहियूं, कॾहिं पोइ बि मंज़िल मुड़िया कोन आहियूं। असां राति ऊंदहि में कई खेट खेड़िया, असां राति ऊंदहि में कई खेट खेड़िया ऐं समंड में सिपनि साण मोती बि मेड़िया। असां राति ऊंदहि में कई खेट खेड़िया ऐं समंड में सिपनि साण मोती बि मेड़िया। वणनि जूं झले कई लामूं लुॾियासीं ऐं रस्तनि ते रोलाक रुलंदा रहियासीं। गुनाहनि जे कस्तनि सां नेकियूं कमाए कुल्हे जे त काकनि खे हैरान कयोसीं। घणो वक़्तु मस्जिद में सनम खे पूॼे मंदर में सजदनि जी आदत विधीसीं। मज़ारनि जा चादर उघाड़नि ढकाई, मज़ारनि जा चादर उघाड़नि ढकाई। शुरू हिकु असां नई इबादत कई आहे। असांखे के सूफ़ी न तुंहिंजा खपनि था, असांखे के सूफ़ी न तुंहिंजा खपनि था। असां पाण सूफ़ियुनि जा सरदार आहियूं। वज़ीफ़नि जा वीचार असां वटि न आहिनि, असां पाण पहुतल सरकार आहियूं। असां का बि ॿियाई कॾहिं कोन कई आहे, कलंदर थियण जो कोई शौक़ु कोन्हे। जे आया अॻियां बसि ईअं खे मञूं था, असां वटि वॾो ॿियो को इक़रार कोन्हे। असां सां हलनि थो घुरींजे हलियो आहे, असां ला मकां जा मुसाफ़िरनि के आहियूं। ही तस्बीह जा मणिया असां वटि मटा आहिनि, फ़रेबनि सवा कान मान्या रखनि था। हक़ीक़त में हज़रत असांजा उहे आहिनि, अना खे उघाड़नि तरारनि कुठोजिन। असां कीन ॼाणूं हसरतूं ई छा आहिनि, असां कीन ॼाणूं हसरतूं ई छा आहिनि। हसरतनि खां पोइ बसरतूं ई छा आहिनि। असां लाइ त मौसम का मटबी ई नाहे ऐं मौसम में मंशूर मटबो ई नाहे। मैखाने ते मखमूर मुर्कूं ई मुर्कूं विखेरे विखेरे असां ई जियूं था। भरे जे पियाला पीआरे थो साकी, असां तिन पियालनि में मदहोश आहियूं। भरे जे पियाला पीआरे थो साकी, असां तिन पियालनि में मदहोश आहियूं। गुलाबनि में आहिनि ठिकाना असांजा, असां पोइ बि कॾहिं टिड़िया कोन आहियूं। हिंदोरनि जी छाती लुॾिया कोन आहियूं, कॾहिं पोइ बि मंज़िल मुड़िया कोन।